सियान, चल, एमे मत बोला। चल, चल, चल। अरे, तोर पति ये दुनिया में नहीं हे, त तैं जी के का करबे? चल, तोर पति के चिता में बइठ के तहूँ सती हो जा। काबर? ये हमर गांव के नियम हे, हमर परंपरा चलत आवत हे कि जेकर पति ये दुनिया में नहीं हे, तेला ओकर संग चिता में बइठ के सती होय ला पड़थे। चल जा, तहूँ चिता में जल के सती हो जा। नहीं, मैं जीना चाहत हूँ, छोड़ दो मोला, छोड़ दो मोला। जा। अरे, ये का करत हा तुमन ह? काबर एक अबला असहाय पर अत्याचार करत हा तुमन ह? अरे, तोला का करना हे? ते कोन होथस हमर गांव के मामला में बोलने वाले? ये हमर गांव के मामला हे, त यहाँ से चुप निकल। अरे, एकर पति ये दुनिया में मर गे हे, तो ये जी के का करही? हमर गांव के परंपरा हे कि जेकर पति मर जाथे, ओहू ला ओकर चिता में बइठ के सती होय पड़थे। मोला बचा लो साहेब, मोला बचा लो, तैं चिंता झन कर बहिनी, तोला कुछ नहीं होय। अरे, ये कोन सा पाखंडवाद में जियत हा तुमन हा? एक जियत मनखे ला जिंदा जलाबो कहत हा। अरे, अइसे नियम बना के पहिली का एला पूछे रहे हो? एकर परिवार ला पूछे रहे हो? अरे, एकर लोग लइका होही, परिवार होही, एकर जाय के बाद का ओकर लोग लइका ला पोसे पाले के, पढ़ाई लिखाई के खर्चा तुमन उठाहू? अगर तुमन उठा सकत हो तो अभी जिंदा जला दो, नहीं तो जब तक बालक दास जिंदा हे, कोनो गरीब, कोनो जीव पर अत्याचार होवत मैं नहीं देख सकंव। बालक दास? गुरु बालक दास? साहेब, मोला माफ कर दो साहेब, हमन ला माफ कर दो, हमन ला माफ कर दो, हमन ला माफ कर दो। ये हमर सियान मन के बनाए रूढ़िवादी परंपरा ला बिना सोचे समझे हमन मानत रहे, अउ आज आप आके हमर आँखी ला खोल देव, अउ हमन ला बहुत बड़े पाप से बचाए हो। कोई बात नहीं सर, जब जागे तब सबेरा। साहेब सतनाम। साहेब सतनाम। बोल गुरु बालक दास की। गौंटिया, गौंटिया, नहीं गौंटिया, अइसन झन करो गौंटिया, अइसन झन करो। ए दरी ढंग से पानी बादर नहीं गिरे, ए दरी फसल कम होय गौंटिया। यदि यहू फसल ल कहूँ ले जाहू, तो मोर लोग लइका काला खाही गौंटिया, अइसन झन करो गौंटिया। लोग लइका काला खाही? अरे, हमन ला पूछ के लोग लइका पैदा करेस का? ये अंग्रेजी शासन हरे बाबू, इहाँ घर दुआर, खेती खार, सबके लगान दे ला पड़ही, समझे बाबू? लेके चलो रे। अइसन झन कर गौंटिया। अरे रुक जा, कोई भी अगर अनाज ला हाथ लगाही, तो ओला पहले मोर से गुजरे पड़ही। अब मोर रहते हुए कोई गरीब, कोई जीव पर अत्याचार नहीं होवय। बहुत कर डरे तुमन अत्याचार, अब तुमन बस करो। ये तो ठीक नहीं करत हस बालक दास। तोला हमर अंग्रेज शासन से दुश्मनी बहुत भारी पड़ही। अरे जा निकल, जाके बता दे तोर मालिक ला कि अब बालक दास आगे हे, ककरो पर अत्याचार नहीं होवय। हाँ, चलो रे, चलो यहाँ से। धन्यवाद साहेब, धन्यवाद, आपकी जय हो साहेब। कोई बात नहीं। साहेब सतनाम। ये तो हर तरफ अंधविश्वास चलत हे, गरीब मन के ऊपर अत्याचार होवत हे, अइसे म हमर समाज कइसे म सुधरही? लगथे गांव-गांव म जाके राउटी लगाए ला पड़ही, तब जाके लोगन मन अंधविश्वास अउ पाखंडवाद से दूर होही। बिल्कुल सही कहत हव साहेब, ये तो जेती देखबे तेती रूढ़िवादी परंपरा ल मानत हे। आज संझा के बेरा पूरा गांव वाला मन ल इकट्ठा करके राउटी लगाथन अउ पूरा गांव ल बुला लेथन। बिल्कुल सही कहत हस। आज राउटी लगा के हर आदमी हर गांव में जा जा के राउटी लगा के सबला ज्ञान के बात, सतनाम के राह ला बताए लगही। कब तक हमर पुरखा मन अत्याचार सही, बहुत अत्याचार सही ले, ये जाति, वो जाति, नीच जाति कहिके हमर गरीब भाई किसान मन ला मारत हे, पीटत हे, ओकर बेटी बहू के इज्जत ला लेवत हे। अब अइसे नहीं चलय। अब सबला जागरूक करे पड़ही, वो अपन हक बर लड़े ल पड़ही। बिल्कुल साहेब। आज शाम के राउटी के व्यवस्था कर। जी साहेब। चलो, चलो, चलो। गांव में गुरु बालक दास आहे, रावटी लगे, चला हो, ए भैया, ए काका, ए डोकरी दाई, चल, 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 चल। ये गुरु बालक दास आज हमर हर काम ल बिगाड़त हे। अउ सुने हंव, आज गांव में रावटी रखे हे। एकर तो कुछ करे ला पड़ही। एला मन से नहीं, छल से देखाहूं। एकर तो कुछ करे ला पड़ही। ए मंगलू, चलो, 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 चलो। आज गुरु बालक दास आवत हे, गांव में रावटी रखे हे, अच्छा अच्छा बात ल बताही। हाँ भैया। चलो, चलो, बैठो, बैठो, बैठो। हाँ, चल बहिनी, बैठो। हाँ दीदी, चलो, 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 बैठो, बैठो। अरे साहेब आगे, साहेब आगे, आगे। साहेब सतनाम। साहेब सतनाम। बैठो साहेब, बैठो। साहेब सतनाम। आप सब दिन रात मेहनत करके अन्न उपजाथव, अउ वो अन्न ला कोई लगान के नाम से तुहर मन से लेके जाथे, तुमन आवाज काबर नहीं उठावव? आवाज उठाथन साहेब, गुहार लगाथन, लेकिन हमर गरीब के सुनइया कोनो नहीं हे। अरे, जब कोई नहीं सुने ना मोर भाई, त अपन हक बर लड़े ला पड़थे। काबर? के झन आथे मन? पाँच झन, 10 झन, अउ तुमन पूरा बस्ती हव। अरे, पूरा बस्ती जब तक एक नहीं होहू, एक दूसर के दुख ला अपन नहीं समझहू, तब तक ओमन तुहर फायदा ल उठाही। अपन समाज ला एकता करव। अउ ये जो तुहर ऊपर राज करत हे ना, ओमन ला देखा दव कि तुमन एक हव। जब तक तुमन एक नहीं होहू, ये मन तुहर ऊपर राज करही। अउ हाँ, हमला ये जाति वो जाति करके आपस में नहीं लड़ना हे। सदैव सत्य के राह में चलना हे, सतनाम ला सुमरना हे। अउ सुना भाई हो, ये सती प्रथा जैसे, मूर्ति पूजा जैसे आडंबर ला नहीं मानना हे, सदा सतनाम ला सुमरना हे। आप ला परमात्मा सद्बुद्धि दे, काबर हमर बाबूजी कहे हे, मनखे मनखे एक समान। तो मोर भाई, सत्य के राह में चलो, अपन बेटी बहू के सम्मान ला, इज्जत ला बचाओ, अउ वो मन ला भगाओ, अउ अपन हक के कमाई ला कोनो ला मत दो। बिल्कुल साहेब। साहेब सतनाम। बोल गुरु बालक दास की जय। साहेब, मोर गरीब के एक विनती रहिस साहेब, मगर मोला कुछु समझ नहीं आवत हे, कैसे बोलव? बोलो ना, का बात हे? साहेब, मोर गरीब के एक ठो इच्छा रहिस कि आप हमर गरीब के कुटिया म अपन गोड़ ल रख देतेव, तो हमरो घर पवित्र हो जातिस, अउ ए गरीब के हाथ ले जेवन पा लेतेव, तो हमन धन्य हो जातेन साहेब। मोर भाई, तैं गरीब नहीं हस, तोर दिल बहुत बड़े हे, तोर अंदर कतका प्रेम भरे हे, अउ हम प्रेम ल खाथन, न कि अनाज ला। मैं तोर घर जरूर आहूं मोर भाई, तैं शाम के जेवन के व्यवस्था कर, मैं जरूर रात के आथंव तोर घर जेवन पाए बर। बिल्कुल साहेब, आपके इंतजार करबो, रस्ता जोहत रहिबो। साहेब सतनाम। साहेब सतनाम। सरहज भाई। हाँ साहेब। चलो, जेवन पाए के बेरा हो गे हे, वो संत अपन घर म बलाए हे, हमर रस्ता देखत होही। चला जाबो। चलो साहेब। अरे रुको, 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 रुको। का हो गे साहेब? ये तलवार, छुरी, कटारी ला लेके कहाँ जाहू? हमन ककरो घर खाना खाए बर जाथन भाई, ते छुरी अउ तलवार ला यही घर म लेके दो, रखो अउ चलो। बिल्कुल साहेब। चल जी, जल्दी, साहेब मन आवत हे। चल, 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 चल। व्यवस्था करके रखो भाई। कोनो हवा जी? या साहेब, आ गे। साहेब सतनाम। साहेब सतनाम। आओ साहेब, आओ, हमर कुटिया में अपन गोड़ ला बढ़ा दो। हमर कुटिया तो पवित्र हो गे साहेब, हमन धन्य हन। आओ साहेब, सुघर बिराजव, बिराजव। कतका सुघर लगिस आज हमर गरीब के कुटिया में हमर गुरु बालक दास आगे। आओ साहेब, बिराजव, बिराजव। ए गुड्डू की मम्मी, जल्दी ला, जल्दी ला। हाँ। जेवन ला। ला, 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 जल्दी ला। साहेब सब। लेवो साहेब, लेवो, जलपान करो। चलो रे, आज मौका मिले हे, कोई भी तरीका से एक बालक दास बच के नहीं जाना चाहिए। जाओ, प्रहार करो, मारो, मारो, मारो। साहेब सतनाम। साहेब, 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 साहेब। साहेब, मोला माफ कर दो साहेब, मोला माफ कर दो। मैं मजबूर रहेंव साहेब। सतपुरुष सतनाम मोर से कतेक बड़े पाप ला करवा दिस। जेन गुरु बालक दास पूरा मानव समाज के बारे में सोचिस, जेन हमर समाज, हमर लोग लइका के भविष्य के बारे में सोच के राखी लगा के पूरा क्रांति लाइस, आज वो महान क्रांतिकारी के ये गति होगे। अब तो जागो हमर समाज के मन। अरे कब तक ये अत्याचार ला सहत रहू? अब जुड़ागे तुंहर के छाती हा। अरे पीठ पीछे वार करे से कोई वीर नहीं बांचे। अरे वीर रहिस मोर गुरु बालक दास, जेन ह अकेला सबके ऊपर भारी रहिस। लेकिन एक बात याद रखहू, जब तक सच्चा सतनामी जिंदा हे, सतनामी के रग रग में, ओकर विचारधारा में हमेशा गुरु बालक दास जिंदा रही। ओला तुमन कइसे मार सकहू? वो हमेशा अमर हे अउ अमर रही, अमर हे अउ अमर रही। साहेब। ए रिहिस हमर गुरु बालक दास, जेला आदमी मन बल से नहीं मार